अउ कोनो हाबो का बे? तहू मन धरे हो का रे एकाठन? हैं? तहू मन धरे हो का एकाठक? नहीं गुरुजी, नहीं धरे हन हमन ह। ए टुरा ह धरे हे, बस हमन नहीं धरे हन। हाँ। कइसे बे, तुहन मन के मुंह ह ओथरे कस दिखथे, जानो मानो कोई ह मार पीट के बइठार दे तइसे। अब का बताओं छेदी भाई, बड़ दिन हो गे यार, याद करथों, फेर यादे नइ होय। पेपर ह तीर में आवत हे, अउ आधा सब्जेक्ट ल खोल के नइ देखेंव, मैं कइसे पास होहूँ छेदी भाई, बता नहीं यार। ए साल फेल हो गेंव ना, त मोर दाई बाबू ह मोला चिरकत ले मारही। अबे चुप बे, मोर कन तोर बर एक नंबर शॉर्टकट वाला आइडिया हवे, जेकर से ते पास हो जाबे। हाँ, त बता ना भाई तोर आइडिया ल यार। हाँ बे छेदी, बता ना, बता ना बे, हमू मन ला रे, का आइडिया हे तोर शॉर्टकट वाला? अबे, ए आइडिया ला फॉलो करे बर बहुत डिसिप्लिन चाहिए। का डिसिप्लिन? अबे डिसिप्लिन, डिसिप्लिन। ए डिसिप्लिन पिसिप्लिन ला तें अपन जेब में रख, अउ हमन ला आइडिया बता भाई। देख ले भाई, ए चीज में बहुत रिस्क हे ना, अउ पकड़ा गेव कहूँ, त धर डरहू। अबे तें वो सब के चिंता मत कर, तें आइडिया बता बस। देख भाई, काकरो तो याद होवत नहीं हे। अब याद नहीं होवत हे, एकर मतलब हमन ह पास घलो नहीं होन, त ए शॉर्टकट रद्दा अपनाए चला लगही। अबे ओ सब ला त हमन जानत हन, तें आइडिया बता भाई, पहिली तें आइडिया बता कि का करना हे तेला। अरे कइसे करहू बाबू रे, मैं बतात हों। तुमन ह ना जेन जेन इम्पोर्टेंट प्रश्न रही ना, ओकर मन के आंसर ला छोटे छोटे कागज में लिख के अपन जेब में रख ले रहू। जतना देर वो क्वेश्चन आही, ओतना देर चुपे चुप लिखना हे ओला। हाँ, एमे बहुत ज्यादा डिसिप्लिन चाहिए। सर मैडम मन एती तेती घूमत रही, बने ढंग से देखू बाबू रे, ओमन देख डरही ना, त तुमन कांदा ला ढट डरहू। अबे, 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 ए का हे बे? साले ते हमन ला चीट लेगे ल कहत हस। अबे, ए छेदी के बुध में मत जाहू रे। गुरुजी ह देख डरिस ना, अस सुटियाही सुटियाही, अस सुटियाही सुटियाही कि हमन साले अगले साल के पेपर घलो नहीं दिला पाबो। अबे, ए लक्की बने कहत हे। हमन ह आजू बाजू नकल मार के लिख लेबो ते बहुत हे। हमन ह चीट वीट नहीं लेगन। देखो भाई, मैं ह तो तुहर मन के भलाई के लिए कहत हों। अगर पास होना हे त ये काम ला कर सकथो। अबे साले नकल मारे ल कहत रे टुरा। साले चीट वीट नहीं धरना हे बे। साले कोनो चीट मत धरू रे। पगला असन बताथे हे, भारी आइडिया बताथे। हाँ, महू साले बढ़िया आइडिया बताथे त मैं कहत रहेंव बने चीज ला बताही कहिके। यार डायरेक्ट चीट लेगे ल कहत हे। देखो संगवारी हो, पेपर में चीट वीट लेगना सरासर गलत हरे। अइसे चीज कभू मत करहू, अपन पढ़ाई में ध्यान दुहू अउ अच्छा से पढ़ाई करहू। हाँ, लक्की बने कहत हे। अरे, छेदी के बुध में मत जाहू रे, ए टुरा ह मरवा दिही, बता देथों मैं ह। अपन पढ़ाई करो बने ढंग से। हाँ बे, सही कहत हस। हमर दाई बाबू ल पता चलिस नहीं, चीट धर के लेगे हे अइसे कहिके, त हमन ला दू चार डरही। हाँ बे छेदी, का का दिमाग देथस? साले तिही धर के जात होबे। तबे मेहर धर के जाथों, एको घाव नी पकड़ा हों, तेकरे सेती बतात हों तुमन ला। ते पकड़ास चाहे मत पकड़ास, हमन ला ओकर से लेना देना नहीं हे। हमन ह अइसन काम नहीं करन भैया, हमन भलकुन घोलन घोलन के पढ़ लेबो, लेकिन ये चीट वाला काम हमन कभू नहीं करन। अब तुहर मन के मर्जी, पेपर के दिन मिलबो। कइसे रे, बने याद करके आहो नहीं? आज का पेपर हरे? हाँ गुरुजी, बने याद करके आहन। हिंदी। हाँ, आजू बाजू के ला नकल मत मारहू रे। अभी क्वेश्चन पेपर अउ आंसर शीट बांटत हों मैं हा। हाँ गुरुजी, नकल वकल नहीं मारन, बने याद करके आहों मैं हा। हाँ बेटा, ठीक हे, ठीक हे, बढ़िया याद करके आहो नहीं, बढ़िया हे। हाँ, अउ कुछु कहीं नी धरे हो ना? कइसे? कुछु कहीं जेब वेब में कुछु कहीं नी धरे हो बे? अभी असन में टाइम हे, कुछु कहीं धरे हो ते आके जमा कर देव, नहीं ते बाहर में फेंक देव, नहीं ते बाद में काकरो जेब से निकलिस नहीं कुछु कहीं, हाँ, तब बतात हों बेटा मैं हा। नहीं गुरुजी, कुछु नहीं धरे हन। हाँ, त चलो। हाँ, बने ढंग से क्वेश्चन ल पढ़हू अउ बने ढंग से आंसर ल लिखहू। हाँ गुरुजी, मैं हा तो अकहत ढंग से याद करके आया हूँ, सब ल लिख दूहूँ। हाँ गुरुजी, महू कमती नहीं हूँ, महू कस के याद करके आया हूँ, महू। हाँ बेटा हो, सब रिजल्ट के दिन पता चल जही ना, कोन ह कतना याद करके आ रिहिस हे अउ कतना लिखे रिहिस हे। अभी पेपर दिलाओ चुपचाप। हाँ गुरुजी, देख लेबे। हाँ, ए गुरुजी ह इही जग खड़े हे, अब मैं कइसे चीट ल निकाल के लिखों? ए क्वेश्चन ह फंस गे हे। चुपे चुप निकाल के देखथों रे। अबे छेदी, का धरे हस रे? का धरे हस? अबे देख डरिस का रे गुरुजी हा? नहीं गुरुजी, कुछु नहीं धरे हंव। अबे दिखा, दिखा, का धरे हस तेला? मैं नहीं जानहूँ, का धरे हस तेहा, दिखा। नहीं गुरुजी, कुछुच नो हरे, कुछुच नो हरे। अरे, मैं आंव का? मैं बता देथों, मैं उठ जहूँ त जादा हो जही। चल ते बता, का धर के आहस तेला? ए गुरुजी, ये तो फंसे घलो नहीं हे, धर के आहस तेहा। अबे फंसे वसे से बात नहीं हे, ते काला धर के आहस, चीट धर के आहस नहीं। चल निकल तेहा, चल निकल। गय रे छेदी हा, गय, ए साल तो फेल हो गे टुरा हा। हव, हमर मन के बात नहीं मानिस ना, अब देख, पकड़ा गे। ओ, गुरुजी, अब अइसने गलती नहीं करों गुरुजी, मोला फिर से पेपर दिलाए ला दे दे गुरुजी, मैं अइसने गलती कभू नहीं करों। अब तो बेटा तोला पेपर में बइठनाच नहीं हे। तेहा काबर चीट धर के आहस? साल भर का करत रहे बे? आई? साल भर का करत रहे? पढ़े लिखे ल छोड़ के चीट धर के आहे साले हा। चल बे निकल बाहर। अउ कोनो हाबो का बे? तहू मन धरे हो का रे एकाठन? हैं? तहू मन धरे हो का एकाठक? नहीं गुरुजी, नहीं धरे हन हमन हा। ए टुरा हा धरे हे, बस हमन नहीं धरे हन। हाँ, ठीक हे, ठीक हे, बता देथों। अउ कोनो ल धर के नहीं आना हे बे, नहीं तो तहू मन ला बाहर निकाल दूहूँ। कइसे रे छेदी, साल भर का करत रहेस? चीट देखत रहेस? चीट ल लिखहूँ अउ पास हो जहूँ कहिके, हैं? नहीं गुरुजी, याद नहीं होत रहिस त धर ले रहे हों। फंस जही त पास हो जहूँ कहिके। ले ना गुरुजी, बइठे ल दे दे ना, पास हो जहूँ एकाध कन कुछु कहीं लिख लुखा के। ले ठीक हे बेटा, अभी तो छोड़त हों मैं हा, नहीं ते पेपर ले बाहर निकाल देतेंव, फेल हो जाते साले। हव गुरुजी, अब अइसने गलती नी करों गुरुजी, नी करों, नी करों। हाँ, ले चल, ठीक हे, ले चल, पेपर बना, अउ ये चीट ला इही जग फेंक बे। हव गुरुजी, हव, हव। कइसे रे छेदी, अउ लेगबे चीट? पकड़ा गेस नहीं, गुरुजी ह पकड़ डरिस नहीं। देखे, मैं कहातेच रहेंव नहीं, शॉर्टकट के चक्कर में जाहू त कांदा ला खाहू। हाँ, हमन ला हे भारी शॉर्टकट रद्दा बतइया। हो गे नहीं तोर सिट्टी पिट्टी गोल, पकड़ डरिस सर ह। बढ़िया करेन भाई, एकर बात ला नी माने हन, नहीं ते हमू मन ह पकड़ा जतेन। अरे, तहूँ सोचत रहेस का कांदा, धर के लेगहूँ चीट अउ पास हो जाहूँ कहिके? नहीं बे, नहीं, नहीं। अब आज के बाद कभू नी लेगों भाई, मैं ह चीट कभू नी लेगों। अभी तो मोला सर ह बाहर निकाल दे रहिस हे, कइसे कइसे पेपर दिलाहूँ त नहीं जानहूँ। चलो, होश तो आइस कम से कम।